देखो भाइयों, के पहले हळोतरे जी खलड़ा जलड़ा हुआ न हळोतरा कीधा परा वणों रे तो है मजा। ठीक है, और बीजा भाई सेणो हमें वरसाद अळगो जातो नी, वराप देतो नी, भाई सेणो रे हळोतरा करना है। और उनाळू बाजरी होती तो ये बगाड़ो हुओ है, डोका है, बाजरी में बगाड़ो हुओ। और हमें धके देखो के हमें आज हुई परी है 23 तारीख, पछे पाछो बेक दाड़ा वरे नी आवे, पछे पाछो 3 तारीख थी 7 तारीख और लगभग 12 तारीख आसपास है परो वरसाद तो, पछे पाछो 12 थी करीन 15 को तो हासो। देखो 23 तारीख, 23 तारीख थी वस में वरे थोड़ा घणो वराप आवी, बे दाड़ा आवो के भले तीन दाड़ा, और आवे रो एक दाड़ो ही। आ तो एक सहदेव ने पोतरा आया था परा कृष्ण भगवान और इंद्र भगवान हता न, इंद्र भगवान कृष्ण भगवान ने पोतराया, कृष्ण भगवान सहदेव ने और इंद्र भगवान ने, आ कोई दोत कथा है। तो एवी रीते मोने तो सहदेव हो नी, कोई रोम के कोई शंकर भगवान हो नी। मैं तो खेतरू आदमी हूँ, अंगूठा छाप अनपढ़ व्यक्ति। जरूर वरसाद चालू रही है, ठेठ लगभग धकला महीना में।